हाँ त का हाल बा भाई लोग सबके बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट होली सॉन्ग आवे जा रहल बा। अरे रिलीज होके जा रहल बा जना गाना के टाइटल बा अखिया मिलल बा। अरे ए वाला गाना कब तक ले आवता कौना चैनल पर आवता कौ तारीख रिलीज करल जाई पूरा फुल जानकारी मिली तो लेके ई वाला वीडियो में तो ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर ले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि ये वाला गाना लिखले के बता भाई लोग देख लें। ये वाला गाना जौन बा विशाल भारती लिखले बना। अरे भाई लोग विशाल भारती गाना लिखले बना। बाकी म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। अरे भाई लोग ये वाला गाना म्यूजिक दिले बना आर्या शर्मा। बाकी गाना लिखले बना विशाल भारती। बाकी भाई लोग गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके अलावा बहुत ही हाई क्वालिटी वीडियो के साथ तो लोग ये वाला गाना देखे के मिले तो लोग ये वाला गाना के मिस मत करे लगे। बाकी भाई लोग गाना गईले बड़न। अरे हाँ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव गाना गईले बड़न और सेल्फी राज मिल के गाना ये वाला गईले बड़न। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होके अलावा तो लोग ये वाला गाना के मिस मत करिए। लेकिन बाकी इफेक्ट में यानी हीरोइन में काम के लिए बड़ी दिव्या यादव और खेसारी लाल यादव के पूरा मतलब मस्त और झकास वाला वीडियो तो लोग देखे के मिली तो लोग गाना का मिस मत करिए। लेकिन गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि ये वाला गाना कानो चैनल पर आवे वाला बात भाई लोग देख लें। ये वाला जौन गाना बताओ आदि शक्ति फिल्म्स पे आवे वाला बा। भाई लोग इतना दिन से खेसारी लाल यादव के आदि शक्ति फिल्म्स पे गाना ना होता लगा है कि वो चैनल पर मतलब सबके गाना चलल बंद हो गया रखा। लेकिन भाई अब फिर से वो वाला चैनल चलल स्टार्ट हो गल बा। बहुत सारा ऐसा गाना बजन वायरल भइल बा। बहुत सारा ऐसा गाना बजन 100-200 मिलियन वो चैनल पर गल बा। तो खेसारी लाल यादव के ये वाला गाना भी आदि शक्ति फिल्म्स पे आवे वाला बा और गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। तो लोग इंतजार कर लेकिन बाकी वाले तो लोग ये वाला गाना अरे हम 3 से 4 दिन के अंदर खेसारी लाल यादव के न्यू गाना के पोस्टर रिलीज होके वाला बा। अरे भाई गाना बहुत ही बेस्ट हुई बहुत ही झकास हुई बहुत ही मस्त हुई गाना बहुत ही बवाल हुई अब वाला जौन भी आई खेसारी लाल यादव गाना। बाकी वाला गाना बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा। आदि शक्ति फिल्म्स पे गाना रिलीज होके बा तो लोग वाला गाना के मिस मत करिए। लेकिन गाना के सुनिए लेकिन गाना बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी तो लोग एक बार बता देंगे हाँ गाना लिखला बड़न विशाल भारती। बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। अरे भाई गाना लिखल बड़ा विशाल भारती म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। बाकी गाना गईले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और सेल्फी राज मिल के गाना गईले बड़ा। लेकिन बाकी आदि शक्ति फिल्म्स पे ये वाला गाना आवे वाला बा। बाकी इफेक्ट में काम के लिए बड़ी दिव्या यादव। बाकी भाई लोग तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ तो लाइक शेयर सब्सक्राइब और एक अच्छा सा कमेंट कर दें।